जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पहुंचे लगे शिव जी के दरबार में, बड़े जान घंटा मंधा हे, मंदिर द्वार में जाओ तो बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा हे ते काय? माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत हूँ पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। त काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथों। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ए चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। हलवा जलवा चंदन थोरे जीवन के मुक्ति हे। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देना। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। ओ दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, ये मन पूजा करे लगे रेवती अउ सुभद्रा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ शिव जी ला आराधना करत हे भोलेनाथ। हाँ, वो बनवास गे हे ते बने बने रहाय, वापसी हो जाय, सुंदर उकर जीवन सलामत रहाय, इही चाहत हूँ। आशीर्वाद लेथे। रेवती घलोक पूजा पाठ करिन, मन तो उदास हे, का करे, पूजा करिन। ए मन मंदिर के सीढ़िया म आके बइठ गे गा, अउ दोनों झन ननंद भौजाई गोठियात हे। ए मन पूजा करके निकलिन त ए टूरी टूरा मन खुसर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु अउ वत्सला, ये दोनों झन चल दिन। अब जर रुकोइन, पूजा करिन शिव जी के, त शिव जी के मंदिर में सबो मूर्ति रथे, हे नी, एक धार पार्वती, एक धार कार्तिक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन, शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दोनों झन खुसरिन, पूजा करिन। अब पूजा करिन तब दोनों झन कहाथे, "अभी त माँ मन बइठे हे अभिमन्यु, त कइसे? चल उहाँ दुलपुतरी खेली, तइसने खेलबोन," कहाथे मंदिर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज एक दिन हे अक्षय तृतीया, कइसे? अउ शंकर जी बीच में हे, हे नी? अउ देखिस तब कथे, "त उहाँ तो मंगरोहन रहिस हे," कथे, "ई हरे मंगरोहन, अउ कहाँ के मंगरोहन?" शंकर जी तीर में नी रहय कोनो मंदिर में, कभी भी जाओ तो शिवलिंग बीचों बीच विराजमान रथे। वइसे देवता ए जे कोंटा कांटा म नी बइठे हो, बइठी बीच में दंदन ले, अगल बगल ते घूम जा। कइसे? बीच में बइठे हे शंकर जी, उही ल मंगरोहन बना दिन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अब चल दुलपुतरी खेलबो, अभी माँ मन तो बइठे हे, ए मन अपन गोठ में भुला हे। अब ये लइका मन मंदिर में खुसर गे। हाँ, अब दुलपुतरी खेलत हे ददा, अई त उहाँ हार पहिर रहिस हे। त एक झन शंकर जी के हार ल हेर दिस, एक झन पार्वती के हार ल हेरिस, ओला वो पहिरइस, ओला वो पहिरइस, अभिमन्यु ल वत्सला पहिरा दिस, वत्सला ल अभिमन्यु पहिरा दिस। अब एक दूसरे दुलपुतरी खेलत हन कहिके वो शिवलिंग ल घूमत हे गा, त घूमिस त वत्सला कथे उहाँ गाना गइस। अब चल तहू गा। अभिमन्यु कथे मोला गाना वाना गाय ल नी आय भई। त कहींच गाना नी आय कथे, फिल्मी गाना आथे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कहाँ को डोकरी मन के गाना ल जानही गा, बिहाव गाना ल। अभिमन्यु कथे हमला फिल्मी गाना ही, अरे कहीं गाना हो चल गनमना, अइसे किहिस गा। अउ धरे हाथ ल एक दूसरे, हे नी, अभिमन्यु आघू म पाछू म वत्सला, अउ दोनों झन चले जात हे गुनगुनात, वो शिवलिंग ल घूमे लग गे। त गा, बचपन की मोहब्बत को दिल से ना जुदा करना, जब याद मेरी आए, मिलने की दुआ करना। बचपन की मोहब्बत को दिल से न जुदा करना, जब याद मेरी आए, मिलने की दुआ करना। बचपन की मोहब्बत को दिल से ना जुदा करना, जब याद मेरी आए, मिलने की दुआ करना। बचपन की मोहब्बत को दिल से न जुदा करना, जब याद मेरी आए, मिलने की दुआ करना। जब याद मेरी आए, मिलने की दुआ करना। जब याद मेरी आए, मिलने की दुआ करना। सुंदर अपन सुर में गात हे तब धड़ंग धड़ंग रेंगे वो, हे नी? वत्सला कथे उसने नी रेंगे, त कइसे? अइसे धीरे धीरे पाँव खसका। त शादी होथे ते मन ल दुल्ही दूल्हा ल बताय रथे, अइसे धीरे धीरे खसकाबे कहि। दूल्हा ल घलोक बताय रथे, हे नी? भांवर के जुवान आराम से रेंगही दुल्ही, नहीं त अंगठा मारबे अइसे भाग ले, तहन सोझ रेंग। कई झन उज्जर ढेड़हा मन उसने कहि दे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांवर परत हे, शिवलिंग विराजमान हे, अउ उही में एक दूसरे ल पति पत्नी मान के वत्सला अउ अभिमन्यु भांवर परे लगे। का एक दिन आजे अक्ति के दिन दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी प्रसन्न हो गे। अरे बड़े बड़े, है नी, साधु संत मन ये पर्व ल नी जाने। आज दाम्पत्य सूत्र ल जोड़े बर तुमन हा, है नी, मोर करा हो बेटी बेटा हो, जा मोर आशीर्वाद। शिव जी प्रसन्न हो गे। वो कहि दिस ते कहि दिस। बड़ विचित्र देवता हे वो ह जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न अगरबत्ती लागे, न गुलाल लागे, न नरिहर लागे, अरे कहींच नहीं हे त पानी रुको, कहींच नहीं हे त डारा ल दे दे, अउ कहींच नहीं हे त हाथ ल जोड़ सकथस, तब वो बड़े देवता बने। तग दुनिया के देवता बजान वो ढोलक ल फोड़ दिही हे, कम से कम हाथ ल त बने टांगो, सब ल हाथ टांगना हे जोरदार, ताली बजा। त ये रोगहा उड़ाथे, बक्कल हे का वो एको झन करा? ये हवा के सेती हे। ये उड़ाथे त मोला कहीं सींग निकले हे का कहे सही लाग। अब कइसे करबे, रात दिन के झटकई में टूटत हे अजरहा। अब किलिप विलिप लगाए के होतिस ते हमू मन लगातेन। हमर हा तो खुल्ला डटरंगा वाला हे। तग दुनिया के देवता, ये हाथ ल अइसे ई करनी। एको कनिक भगवान बर हाथ ला टांग। कइसे? अब ये हाथ ला नी टांगे, तेला भक्क ले दे ओला। इहाँ जगह नी पूरा, जा सूतबे कही। सब ला हाथ ऊपर करना हे दाई ददा हो, जोरदार। हव। अब इहाँ बड़े बड़े कलाकार रहिस हे। पहिली एक झन नाचा म जात रहिस। हव, रामू डेरहा मन के नाचा मचेवा में। हावे कि नहीं हे बबा? हावे? आहे का? हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक, ठीक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब रामू डोकरा त मर गे। हव, डेरहा बाँचे हमरे डहर रथे। हव, एक दू घांव महूँ चमका दे रहेंव ना, ओकरे संग तब जानत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उधारी पढ़त रहेन गा, अब पढ़त रहेन तब वो रामू डेरहा वो सिवनी डहर रथे, है नी? चल ना बाबू, एक ठन गा देबे, त ओ दारी एके ठन गाना निकले रहय, तू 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 तारा वाला। अब एक गाना ल गांव त हम सुतो, तुमन मरो, नाचत रहो रात भर। त अउ रात भर नाचबे, बिहनिया कन चाहा बर नी पूछे नाचा वाला मन। उ दिन ले मैं कान पकड़ के चेत गेंव, मैं नी जांव बबा। है नी, भगवान के भजन करबे, सब मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फेमस अउ चलत रहिस हे मचेवा नाच पार्टी, वो तुम्हरे गांव कलाकार हे, नजरिया बने, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर, सब ला भजन करना हे जोरदार, ताली बजा के मन आनंद हो जाए। तब दुनिया के देवता, बोल बता दे, हाथ में टांगे ल कहाथे कहि दे। कम से कम हाथ ल त बने टांगो। ता दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। ओ ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो शिव जी ल मंगरोहन मान के, साक्षी मान के, वत्सल अउ अभिमन्यु दोनों झन घूमे लग गे गा। बचपन की मोहब्बत को दिल से ना जुदा करना, जब याद मेरी आए मिलने की दुआ करना। वो तो एक भांवर, दू भांवर होई तहाँ शिव जी खुश हो गे गा। उही शिवलिंग ले आशीर्वाद देथे, जाव बेटी बेटा हो, तुंहर दाम्पत्य सूत्र सुंदर रही, मोर आशीर्वाद हे। अरे मोला साक्षी मान के तुमन इहाँ भांवर परत हे तुंहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आज एक दिन, एकरे सेती आज के दिन मुहूर्त उहूर्त देखे के जरूरत नहीं हे। चाहे गृह प्रवेश करो, चाहे मंदिर देवाला में स्थापना करवा, चाहे कोई भी खरीदी कर, कइसे कहीं काम कर ले, आज मुहूर्त देखवाए के जरूरत नहीं हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बहुर साहू। हाँ, मुंगरापाली से बहुर साहू बबा के ओर से द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। ये बात आज के पावर हे, आज के दिन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तो कई झन मन, सियनहा मन कथे, "अक्ती के दिन राख देव गा, अक्ती के दिन होही भांवर।" आज के दिन के अब्बड़ महत्व हे। जइसे रामनवमी ल पूछे ल नी लागे कोनो ला, रामनवमी लगन में राखबो तब अक्ती लगन। ये दोनों अतका परफेक्ट हे, तोला पंचांग वंचांग देखवाए के जरूरत नहीं। हाँ, वो तो वो दिन सुबेच हे, कहीं काम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू भांवर, तीन भांवर, चार भांवर होगे। येती बलभद्रा पहुंचिस गा खड़ा खड़ा। कहाँ? अपन राजमहल में। राजमहल में, अजी राजमहल को आवा ना लागे भैया। आवा ना लागे भैया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहते हैं, चेहरे बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बलभद्र पहुंचे लगे, रेवती, ए रेवती, ओ कमरा म गिस, नइ हे, छत ऊपर देखिस, नइ हे, बखरी डहर गिस, नइ हे, ओमन तो पूजा करे ल गे। क्रोध होगे बलभद्र, अरे बिना पूछे कहाँ चल दी? पहुंचे निकले लगे, द्वारपाल मन कटमट करे, टोपी लगाए, खाकी पहन, अउ भाला ल अइसे कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर, बिना आर्डर। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोथ दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुम्हर घर, कहाँ जी मंगलू कहिके भस ले खुसर जाबे, पूछे ल लागथे राजा राठी घर। हाँ? देखिस अइसे कटमट, अउ कटमट ला देखिस तब तो राजा ल देख के खोल दिन गा, जोहार बबा कथे, खुश रह। कहाँ हे रानी दई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ हे? कथे, इही डहर गिस हे महाराज। सुभद्रा माता अउ रेवती माता दोनों झन पहुंचे हे पूजा करे बर गिन मंदिर। अरे, बेरा ल कुबेरा पूजा करे ल गे हे, अउ अतका देर होगे आए नइ हे, इहाँ चाय कोन बनाही, नाश्ता कोन दिही, अइसे कहत हे। अउ क्रोध हे तो फों फों वाला हे, ऊंचे चल दिस गा बलभद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंचे पहुंच गे, ए रेवती, अउ रेवती के आवाज पइस नहीं, ओ दे बहिनी, मैं कहींच नइ करे हंव, वो कड़क के आथे, ओकर आवाज ला जान डारे हंव, इकर मुटकही मोला तइसे लागथे। बलभद्र के आवाज ला पइस त, अई लइका मन कहाँ हे नोनी? अइसे किहिस ते देखिन, खोजिन अगल बगल ते मंदिर में, वो तो दौरी फंदा हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, बचपन की मोहब्बत को दिल से ना जुदा करना, जब याद मेरी आए मिलने की दुआ करना। बचपन की मोहब्बत को दिल से न जुदा करना, जब याद मेरी आए मिलने की दुआ करना। पांच भांवर अइनी हो गे हे ददा, पांच भांवर। हाँ, देख डारिन। अउ देखिन ते एक दूसरे हार पहिरे हे। अउ अभिमन्यु अउ वत्सलक जोड़ी अतक सुंदर फबे हे। दोनों झन देखिन ते अबाक हो गे, ए नोनी, ए नोनी कही, घात सुंदर फबे हे भांचा सन में, हमर नोनी ह घात। भांचा कतक सुंदर, हमर नोनी कतक सुंदर फबे हे। ये दोनों झन के मन हर गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये चिल्लात हे गा। हाँ, बलभद्र हा, ये रेवती कथे, ये पोरोर पोरोर चिल्लाके बिगाड़ही हा, ये हा। त त वो रेवती इशारा करे, "चुप तो महाराज, भले मोला मार लेबे लेकिन चुप तो।" त ये बलभद्र अलग समझे, "चुप नहीं त मोला मारहूं कथे, का कहत हे?" अलग-अलग समझई, समझई में फरक हे, हे नहीं? "चुप ना महाराज, भले मोला मार लेबे लेकिन चुपे ता।" बलभद्र आइस गा, आइस त कथे, "देख तो भांचा अउ नोनी कतक सुंदर फबे।" चुप्पे देखिस गा, अउ देखिस ते बलभद्र के मन घलोक हर गे, अतक सुंदर। अभिमन्यु अउ वत्सला दोनों झन भांवर किंजरत हे, छह भांवर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छह भांवर होगे हे ता, हाँ, ये चिल्ला पारिस गा बलभद्र। हाँ, सुभद्रा, भांचा अउ नोनी के जोड़ी अब्बड़ सुंदर फबे। चिल्लई तब आवाज ल सुन डारिस गा। वत्सला कथे, "वहा अभिमन्यु हमर पापा देख डारिस या मम्मी देख डारिस," कहा। दौड़िन ओमन, अउ दौड़ के जाके अपन अपन माँ के आंचल में छुप गे। ओला वो कहत, ओला वो कहत, "तिही त हरस रे," कहे ह, "तिही तो।" लइका मन के लीला ल देख के प्रसन्न हो गे। अब कइसे करबे, खेल खेले बात हे, लेकिन बलभद्र के हृदय में वो बात ह जम गे। हे भगवान, कतक सुंदर हमर भांचा सन में नोनी, हाँ, फबे रिहिसे। आइन घर में रात के भोजन प्राप्त करिन अउ शयन करिस, अउ सुतिस त बलभद्र के नींद नी परे, वो झांकी झूले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रेवती माता कथे, "सुत नी जास, आज कइसे नी सुतस?" "काबर?" "आन दिन सुते तब हलाकान रहय ओकर नाक बजई में।" हव, हे नी, ददा मन सुतथे नी, दाई मन हलाकान हो जाथे। डोकरा मन के अउ जादा नाक बाजथे, काबर घोला जा रथे उंकर। हव, घटारारा भरा, घटारारा, कई झन कथे, "से नी सुतस, घड़ार घड़ार करत हस, कमा धमा रे बदई, एकर घटारारा फरारारा मरत रहे।" कई झन एकर नाक में पोनी ल गोंज तो रे कथे, अरे पोनी ल गोंजबे त कति ल सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? डोकरा मन के जादा बाजथे, काबर घोला जाथे उंकर नाक ह, घटारारा भरा, अउ जवनहा मन के अटकथे। अइसे करथे जवनहा मन के, हे नी? हव, ये चढ़े, उतार अउ हे। हव, एक झन गे रहा गा हमर सन मंजीरा बजाए बर, वो नी आहे। हव, डोकरा हो गे। अउ चल न महाराज, महूं जहूं कथे, चल भई, हे नी? गणेश पक्ष के बात हे। अउ सुतेन त लाइट ल बंद कर देन, अउ सुते हन। हाँ, आधा बीच में मोर नींद खुलिस त चलत रहय गो ओकर। अइसे करे, वो ए चढ़े, अउ उतारथे अउ। त गा, उसने करिस त मैं का फुसरत ददा केहेंव, ले दे के वो लट्टू चालू करेंव, अउ चालू करेंव त एकर चलत हे। अइसे करे, हे नी, ओला देखेंव, त वो दांत ह पोंडा रहय ओकर, उही बर हवा ल फेंके वो। त उसने बबा, कई झन मन ते सुते नी सकय। ओकरे सेती मैं कोई गांव जाहूं नी, त हमीच मन सुतबो भई, अउ दूसरा, "नहीं महाराज, कहीं लागही त," हाँ, हाँ, ते रात भर लागबे त हमन परेशान हो जाबो। तेकर ले जा, हमी मन काफी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अब तुंहरो नाक बाजथे, हमीच मन बदनाम होबो जी। हमर सिंगल पॉइंट हे, इकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नाथली, हाथे महू त कति ल हवा जही। छेकानी जथे वो, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। अब ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बलभद्र के नींद नी परय, रेवती अउ बलभद्र दोनों झन गोठिया डारिन। अई, हमर भांचा अब्बड़ सुंदर फबे रिहिस ओ, हमर नोनी सन में, हे नी? रेवती का कहि दिस, त दे देतेन का वो भांचा बर, अब ममा फूफू के चलत हे, हे नी? हव, अब वो सास थोरे बनी, वो तो ओकर बुआ हे, हे नी? हमर बेटी ल बने राखही। अब अइसने, हव, सजन नी मिले महाराज, दे देतेन का? त मैं एके झन थोरे वो कन्हैया ल गोठियाए लागही त तो कथे, "ले ठीक हे, बताबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर 14 साल बर आहे अभिमन्यु, 14 साल बर मिले हे, अगले जनम के बुद्ध देवता हे वो। अउ 14 साल बर ओकर, हे नी, गर्भ म दे हे, हे नी, त ये बचपन से ओकर लेन देन शुरू होथे। देख भगवान के लीला कतक हे, हे नी, जतकी तोर उमर हे ओतकी तक जीबे, अउ उपरहा नी जियस ददा। त वो सब काम ल बना देथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया कन्हैया के, हाँ, दरबार चले लग गे। बिहनिया पहातिया, तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। जाहूँ हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जाहूँ। बहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहूँ हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहूँ हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहूँ हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहूँ हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया बइठे हे, बलभद्र, हाँ, पहुंचे लग गे। कन्हैया कथे, आ बड़े भइया, आव, आव। कइसे? बात अइसे, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तोन, अइसे, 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 सब बात ला बताइस गा, हे नी? हाँ, काली में, हाँ, भांचा सन में बेटी के जोड़ी ल देखेंव त आनंद आगे जी, त दे देतेन का? हाँ, कथे वो तोर विचार भइया, अब ये त अच्छा विचार हे। भांचा सन हमन ला अउ अच्छा दमांद थोरे मिलही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त हमीच मन दोनों भाई गोठियाबो थोरे बनही भइया, कम से कम बहिनी घलो के एक भाखा पूछ लेथन, हे नी? हमी मन ओकर पति देवता मन तो बनवास में हे, उनकर से बात करतेन त ओमन बनवास काल में, अब 12 साल समय हे, तब कइसे? बहिनीच ल बात करथन, सुभद्रा ल बलइन, नोनी, अइसे अइसे बात हे, अउ भांचा बर हमन बेटी ल देबो कहाथन। कथे, तुमन कइसे गोठियाथो भइया, हे नी? हाँ, एकर पिता मन बनवास काल में हे, अब मैं एकाएक कइसे फैसला ले लेंव? कथे, देख बहिनी, वो पांचों पांडव मन आही तेल मैं बोलहूं। अब ये रिश्ता से अर्जुन इनकार नइ करे, न पांचों पांडव इनकार नइ करे, वो मोर ऊपर हे। हाँ, ते त हव का? त कइसे हव कहूं गा, हे नी? मोर रेहे के ठिकाना नइ हे, तुंहर छइहां में हवं, तुमन देथो तेल में खात हंव, अउ कइसे में हव कहि दूं? कथे, भांचा के जतका शादी खर्चा हे तेल हमन करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हमन एक ठन तोल चेंदरा ले नी कहन वो, सब खर्चा ल हमन उठाबो, अउ पांचों पांडव आही त मैं बात करहूं, बस अतकी डर हे तोला का? सुभद्रा कथे, भइया, अब तुमन सब ल करहू त तुही मन जानो भइया, मैं का जानों, हे नी? ठीक हे, ए फलदान के तैयारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो, कुन नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, अई का करिया? अई अभिमन्यु असला के, अई भांचाच बर देथे या, अई घरे घर बने जाम गे दई कहाथे। ममा फूफू वाला उही मन चला हे। हाँ, आज भी आदिवासी परिवार मन, गोंड़ समाज के मन उसने चलत रथे। हव, बर बिहाव होगे रे, तोर नी होय गा। त कोन गांव जाबे? हम तो हमर ममा के बेटा बर जाबो। आदिवासी परिवार में ज्यादातर चलत हे, तहन अब दूसरा समाज में थोड़ा से कम हे, हे नी? ए ममा फूफू के कन्हैयाच मन चालू करे, हे नी? कुंती हे, कन्हैया के बुआ हे, त सुभद्रा ले गिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बुआ के ओकर बेटा बर फेर देथे ममा के बेटी ला, वत्सला ला, अभिमन्यु। एक दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। त इंहचेच ले कइसे बर बिहाव करबो जी? कथे, एक काम कर, एक ठन हस्तिनापुरी में उंकर महल हे, तेला खाली करवा दे। हव, अउ दुर्योधन ल चिट्ठी लिख दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लिख दिस गा, गदा युद्ध में, हे नी, ओला सिखोय हे बलभद्र, ओकर चेला हे, तो बलभद्र के अब्बड़ सम्मान करे। लिख दिस, लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय दुर्योधन राजकुमार जी, हे नी, शादी के लिए एक महल तैयार कीजिए, दस्तखत बलभद्र। चिपोट दिस, द्वारपाल भेज दिस, बलभद्र के चिट्ठी ल पढ़िस तब खुश हो गे। काकर शादी? कथे अभिमन्यु के, मड़वा ल इहिंचे गड़ाबो, हे नी, अउ ओमन उहां ल बरात आहू तुमन कहिके लिखे रहय, खुश हो गे गा दुर्योधन ह। अरे, अभिमन्यु के शादी होही, अर्जुन भले नइ हे त नइ हे, का होइस मैं, हे नी, पगड़ी बांध के मैं समधी भेंट होहूं जी कहाथे। अतका ल सुन डारिस ओ शकुनी हा, भांचे किहिस ओ। ओ टोनहा रिहिस अजरहा। त गा, मइनसे हाड़ा के पासा बना रिहिस, मइनसे हाड़ा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा बड़ काम आथे। हव, ले ले जाव, ओकरेच कर रही हो। ओ डहर पोपट खवही, एकर कहाँ मिलही? हव, ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, ये हाड़ा बड़ कीमती हे। अउ दूसरा हाड़ा ल फेंकाय पाबे, लेकिन मइनसे हाड़ा ल नी पास फेंकाय। एती ल देख ना वो, एला कोचक तो एती ल देख, ओती मइनसे ल देखत। ये सब बात, ओमन तो आते जात रही बिचारा मन, हे नी? कथा म ध्यान दो दाई हो, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मइनसे हाड़ा बड़ कीमती हे, मर गे त माटी दे दे। कइसे? एती ल देख कथों, एती ल। काला झांकत हो, डहर कहीं मिलत हे का? अब उहीच बात ल कथों, अब दिया तरी अंधियार हे, तेला कइसे करही? अब वह कल हमन देखत हन, आगू मन अइसे करत हे। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। त कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके वहू मन शुरू करत हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। ये हाथ ल अइसे टांगो। हाँ, हे नी? हाथ ऊपर जोरदार, सब ल अइसे चपक के नी बइठना हे। पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव पाखा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे। कइसे? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। My God दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर जात हे का ओमन? ले ले, जाव, जाव। हाँ, आन गाँव के होही, अब कइसे करबे? ले जाव दाई। ले एको झन अउ जाहू, त अउ जाव। हाँ, दाई मन के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। गांधी चौक सेवा समिति द्वारा भगवान के ओर से चरण कमल में 251 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे माता जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। माता महिला मंडल, हाँ, महतारी वंदना जमा हो गे हे, तइसे लागत हे। हाँ, कइसे करबे अब, एक सौ हे नी, माता मन अब्बड़ बढ़ा देथे गा, हे नी, हर चीज मन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चारों युग में भई, सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग, नारी शक्ति जागेगी, मंदोदर वो भागेगी। हे नी, हे नी, वो समय महिषासुर अलल करिस, ओला भोसिस, हे नी? हाँ, रम करम मन करिन, ओ मन मरिन। कइसे? सब राक्षस मन ते मन माताच मन तो मारे। हाँ, का नाव दई? हे? हाँ, सोन कुंवर देवांगन परिवार के ओर से 51 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये शरीर बड़ा कीमती हे, ये मानव तन। कइसे? बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। जियत हे तब तो उपयोगी हे, मर गे तब हो उपयोगी। कइसे? ये आदमी हाड़ा ल फेंकाय पाबे? कनो कर फेंकाय रथे का? मर गे त माटी दे दे, हे नी, नी तो चिता लेस दे। अउ दूसरा हाड़ा ल भले पाबे, लेकिन ये हाड़ा ह बड़ कीमती हे। हव, अब ये हाड़ा ल पा गे, ते मन तंत्र मंत्र म सब, हव, जगा डारथे ददा। वो जादू मंत्र वाला मन का मइनसे हाड़ा तो हे, अउ कहीं दूसरा वहाँ गदहा हाड़ा म थोरे काम बनही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अब ये हाड़ा अब्बड़ काम आथे, हे नी? हव, दूसरा हाड़ा घलो काम आथे। एक झन मइनसे एक्सीडेंट हो गे गा, एक गोड़ ह टूट गे ओकर, रायपुर रिफर हो गे। जाके देखिस डॉक्टर, कथे, "अरे, ये तो पूरा टूट गे हे यार, नहीं जुड़ सकता है।" "कतको पैसा लगे महाराज?" "जोड़ दे, एके झन हे गा, एकसरवा हे गा, इही घर ल चलात हे।" "त नहीं जुड़े तेल कइसे करहूँ?" "त कोई तो उपाय होही, अउ फलाना डॉक्टर कर जा, वो दूसरा हाड़ा लगा देथे, जोड़ देथे," किहिस। गिस गा उहाँ, "कइसनो करके दया कर न महाराज।" "अरे हाड़ाच नहीं यार, काला जोड़ों?" "कइसनो कर न गा, 1 लाख रुपया भले उपरहा ले लो।" खिड़की डहर ले देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहय। कुकुर ह चाक ले ओकर गोड़ ल गोंदिन अउ लानिन अउ फिट कर दिस, एमे प्लास्टर कर दिस गा। एक महीना बीतिस तहन प्लास्टर ल खोलिस, "चलो रेंगो।" रेंगिस, "छोटे बड़े हे?" "हाँ, हाँ।" "दर्द करथे?" "नहीं।" "चल दौड़।" "दर्द करत हे?" "हाँ, हाँ।" "चल सीढ़िया म चेघ, मोटरसाइकिल के किक ल मार।" "कोई परेशानी नहीं?" "हाँ।" "दे पैसा," किहिस, पैसा ले लिस, "एक महीना बाद फेर आबे, कोई प्रॉब्लम होही ते।" ये घर आगे बिचारा कमात हे, धमात हे, सब करत हे, कोई प्रकार के टेंशन नहीं, एके ठन टेंशन होइस ओला। एक महीना बाद फेर गिस, "कइसे, दर्द करथे?" "हाँ, हाँ।" "त दौड़थस त पिराथे?" "नहीं।" "त गोड़ छोटे बड़े होथे जी?" "हाँ, हाँ।" "त ये कसकसाथे मांस, प्लास्टर होय ते ह?" "हाँ, हाँ।" "त काबर आय?" "एके ठन प्रॉब्लम हे बबा।" "कइसे?" "न पिराय, न छोटे बड़े, न कहीच नहीं।" "त कइसे?" "बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे। बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे।" वो डॉक्टर कहे लगे का टेबलेट नहीं हे। "काबर?" "वो तो जीवन भर टंगाही तोर मरत ले।" वो कुकुर के हाड़ा हे जी, अउ कुकुर के आदत पर रहय अइसे टांग टांग के। कइसे? हव, तब हाड़ा दूसरा हाड़ा जोड़बे त उसने टेंशन तो हे। आजकल आदमी मन के पोटा सर जात हे, ते बोकरा पोटा लगात हे। हव, ते अपन, भाई अपन शरीर ल कबे, दूसरा के शरीर ल कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अतका खराब हो गे आदमी का आचरण। कइसे? हाँ, खाना हे तेला नी खाना हे, अउ नी खाना हे तेला खाना हे। बोकरा बरस बरस करथे। बोकरा हा कथे, दोनों लाइफ बॉय धर के तरिया नहाय जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे, तेला झड़थे आदमी। हव, मछरी ते खखार के थूक दे, लब ले लील दिही वो। अउ नी पतियाते काली तरिया म थूकेच बर जाबे, झन नहाबे, प्रैक्टिकल तो कर लेबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। अइसे? अउ ओला सियान मन हाना बनाय हे, तोर दो कहा थूके चांटत हस के। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हस। गड़बड़ होइस नी? सूरा, नैडू, वो बरहा, वो बिहनिया ल घूमत रथे, कतका दूर ले रे मोंगरा पाली के एरिया ह कही। जेला पाथे तेला खाथे, शरीर बिगड़त हे अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। नशा म व्यस्त होगे, आजकल बड़ विचित्र होगे। हव, अउ छोकराच मन नहीं, माता मन घलोक शुरू कर दे हे आजकल। घर वाला एक गिलास ते घर वाली दू गिलास, त तोला पाखा म नहीं डांटही वो। तमाशा होगे हे रे भैया आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाओ, बुरी आदत ला सुधारना हे। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कन्हैया, पूरा रथ में सामान जोरिस अउ सामान जोर के चले लग गे। बलभद्र कहे लग गे, जतका सामान लगथे ते सब ला लेग जा, 1 रुपया हमन खर्चा करन नी देन हमर बहिनी ला, भांचा के खर्चा, शादी के खर्चा सब हमर। कन्हैया, अउ ते साथ में जा, सब व्यवस्था देख लेबे तब आबे। अइसे किहिस गा, रथ में जोरइस सामान, अभिमन्यु, हाँ, सुभद्रा अउ कन्हैया। तब तो अभिमन्यु अउ वत्सला के जोड़ी नी छूटत रहय गा। माँ, महूँ जाहूँ ओकर सन, महूँ जाहूँ। रेवती कथे, ओकरे बर भेजबो बेटी, लेकिन 2 दिन तो अउ रहि जा या, हइ नी? उहाँ बरात आही तहन जाबे। ए भई, प्रेम हे लइका मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया जाय लग गे, एती पता लग गे कोन ला? दुर्योधन ला। शकुनी क्रोध हो गे, भांचे कथे, काय ते ओला महल देथस, कइसे? तब अब भाई अर्जुन मन नइ हे गा, अब मिही बाप बरोबर पगड़ी बांधहूं अउ समधी भेंटहूं। अब बेटा हे, कइसे करबो? अतका दिमाग रतिस न भांचा, त ते राजा बन जाते। ते कहत होबे, ओमन ला बनवास दे दे हों, हइ नी? त ओमन भिखारीच रही कहिके, भोरहा मत रहबे, एक्के झन भांचा हे। कइसे? अब अतका दायित्व दिही नहीं। हाँ, कन्हैया। सोने सोन के द्वारका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक झन ओकर बेटी, अब एके झन कपला भांचा हे, अब अतका दायित्व दिही नी, त तोर हस्तिनापुरी के जतका दायित्व हे ते कोंटा म हो जाही, तोर जहिजात। भोरहा मत रह, छत्रपति राजा बन जाही ओमा। कइसे? अब कइसे करन ममा, ओ तो रिश्ता तय हो गे, अब भी मौका हे। कइसे? ओ एती आत हे कारू नारू कन्हैया, अब बलभद्र एके झन हे। अब मैं कहत तइसे कर, ओ रिश्ता तय, हाँ, हो हे ते टूट जाही, अउ तोर बेटा बर रिश्ता तय हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शकुनी ल कथे दुर्योधन, ते कइसे गोठियाथस गा? सरी वहा कार्ड मार्ड सब छपा गे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रिश्ता तय हो गे हे, फलदान हो गे, ते कइसे टूटही? अरे टूट जाही, ते मोर ऊपर तो भरोसा राख जी। ओ कन्हैया भी नइ हे, कारू नारू ते ओए डहर आत हे। अउ चल हमन जाबो रातों रात किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा, अभिमन्यु अउ कन्हैया, ओमन हस्तिनापुरी आए हे, हइ नी? अब ये मन रातों रात डम गे, तोर बेटा बर मैं फलदान करहूं। कइसे? त दुर्योधन के पत्नी के नाम भानुमति, बेटा के नाम लक्ष्मण कुमार अउ बेटी के नाम लक्ष्मणा कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलाव लक्ष्मण कुमार ला, चल रातों रात ओ रिश्ता, हाँ, तोड़वा दूं अउ तोर बेटा बर रिश्ता तय करवा दूं। भांचे अइसे किहिस गा, अब अइसे करे तहन पांग दे हजार, हाँ, ओ टोनहा रिहिसे, ओ दारी मैं नइ रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहितेंव मैं। त गा, अइसे अइसे विद्या भई, भगवान असन रहिते, थाह नइ पाइस अतका पांगना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्धरात्रि के दुर्योधन, लक्ष्मण कुमार अउ शकुनी, ये तीनों झन द्वारकापुरी बर चले लग गे। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ाते आधा रात के द्वारकापुरी पहुंच गे। जाके द्वारपाल ल कथे, "ऐ नी, हस्तिनापुरी से दुर्योधन आहे कहिके बोल देबे जा।" आधा रात के पहुंचिस गा, "प्रणाम महाराज।" कथे, "का बात रे द्वारपाल?" "हस्तिनापुरी से राजकुमार दुर्योधन पहुंचे हे महाराज, अउ संबंध जुड़त हे उहां।" "अरे, का कारण हे भई, आधा रात के पहुंचे हे?" निकल गे बलभद्र, देखिस ते शकुनी, "आइए, आइए, बैठे।" चाय पानी सब पी, तब कहे लग गे, "अब बात अइसे हे महाराज, ओ कार्ड ह पहुंच गे हे ना, चिट्ठी घलोक ओला लिखे हे, लेकिन हमन नी जानत हन, केहे सहिन गे हे अजर हमन जान सुन के भांजरी पारे बर। रिश्ता तय हो गे हे, तेमे भांजरी पारे बर गे रहा एमन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बात अइसे हे, हाँ, अब कन्हैया नी दिखत हे कहात, अउ जानत हे ओ उहां गे हे तेला। कइसे? कन्हैया नी दिखे, वाह, ओ तो हस्तिनापुरी गे हे जी, भांचा ल दे हन ना हमर बेटी ला। हाँ, अउ ऊंचे के शादी के सब व्यवस्था देखे बर गे हे। मैं तो पत्रिका भी लिख दे रहे हूँ। कथे, "अरे, पत्रिका मोला प्राप्त नहीं होय महाराज, हो सकथे ओती माता जी मन सब व्यवस्था करिन होही," कहा। अब अपने पढ़े हे अजरहा दुर्योधन, ये खोरवा के चकल्लस में बिगड़त हे। शकुनी कहे लग गे, "बात अइसे हे महाराज।" कइसे? हाँ, ये हरे हस्तिनापुरी के राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एकर बाद एकरे बेटा ह उत्तराधिकारी होही, ये लक्ष्मण कुमार हे। बात ल मैं साफ बता देत हूँ, काबर आहेन तेला। ये हरे हस्तिनापुरी के राजा, अब एकर बेटा के नाम लक्ष्मण कुमार, अउ दुर्योधन के बाद ये उत्तराधिकारी होही हस्तिनापुरी के, छत्रपति राजा बनही। तब तोर घर हमन हा, हाँ, है नी, अमली फरे कहिके सुने हन, त लबेदा मारे बर आए हन किहिस गा। पहिली गोठ हे, घुमा फिरा के बात करत हे, ए खोरवा टोनहा। सकुनी, तोर घर अमली फरे कहिके सुने हन महाराज, त लबेदा मारे बर आए हन। अइसे किहिस नी? हाँ, त नी जानतिन ते मन कतिन, इकर गाँव म अमली नी होही यार। हमर गाँव के झर्राय ला आहे कतिस। अमली मतलब लड़की, आमा मतलब लड़का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली मन अइसे बात करे। हाँ।